तो म्हारो तो ढोंचो बणबणायो ही है, खाली बाहर निकलेड़ो है। और थे जिद क्यों करो? मैं तो थाने कह्यो नी, वो आई जणा ही दागूं, या तो मैं खुद जाऊं नी या वो आई। और थे बात मत करो। अन थारे टाबरिया लारे बाट जोता वेला, खड़ियो लाया हो तो हूँ तो बाजरी घाल नी सकूं, कोई ढोणी पड़े देखो। भगवान कह रे देना, जका देव अंश अवतार, धर्मराज रो अवतार युधिष्ठिर, इंद्र अवतार अर्जुन, पवन अवतार भीम, वायु नकुल, अगनदेव सहदेव, ए पांच देव अवतार, अठे पांच तत्व रा अवतार अठे आव्या हैं, और वे ही आपरो अमर पट्टो नी लाया, थोड़ी ये 6 साल रे लट ने के, दियो तो दियो, दियो तो दियो, नगरी बैठी भूखी बिल्ले लगाई दे। बड़े भगवान कहवे हैं, अरे भीम सरीखा, अरे बलवंत योद्धा, अरे युधिष्ठिर जैड़ा सती जाया, भीम सरीखा बलवंत योद्धा। युधिष्ठिर जैड़ा सती जाया, अरे पांच पुत्र कुंता रा कहीजे, अरे अमर पट्टो ना कुण लाया, पांच पुत्र कुंता रा कहीजे। अरे अमर पट्टो देना कुण लाया, ध्यान दास मती करो कल्पना। क्या हो? वाह, आशु जी वाह। अरे ध्यान दास मती करो कल्पना, इण मार्ग संसार गयो, आवण जावण रा आदू मार्ग, इण से देना कुण बचियो। बोलो हरिद्वार गंगे मात की। ध्यान दास जी ने भगवान करे, भीम सरीखा बलवंत योद्धा, युधिष्ठिर जैड़ा सती जाया। पांच पुत्र कुंता रा कहीजे, अमर पट्टो देना कुण लाया? ए ध्यान दास, पांच पांडव हिमालय रे मांयने 12 बर खप गया, आपरो हाड गाळ दियो, पण होमंती अमाव आई कोनी। हमें साल में बड़ी दो तीन आ जा। हैं? होमंती अमाव नी आई और अमर पट्टो देना वे को लाया नी। अन तू ये 6 साल ही लट ने लेर बैठो, दियो तो दियो क्यों, दियो तो दियो क्यों? बिल्ले लगाई ने नगरी भूखी बैठी है। ध्यान दास जी के महाराज, थे तो मैं भुइये तक गया परा। ओ चलो मिनख री बात नी कर। मैं तो एक छोटे पक्षी, पपैयो, अधर बूंद पीवण वालो पपैयो, पड़ियो पाणी कदी नी पिए। अधर बूंद पीवण वालो पीव पीव करतो पपैयो कोई दरखत माथे बैठो थाको, ऊपर बाज घेरो घाल दियो, नीचे एक शिकारी तीर कमान खान। हमें पपैयो मन में विचार करे, उडूं तोई मरूं, नी उडूं तोई मरूं। अब अधर आकाश सिकड़े हो रियो, तले शिकारी ताक रहे हो। पपैयो मन में विचार, आगे कुओ लारे खाई, दोए पीछे पपई री मौत आई। पपैयो देख रे, भगवान नी मन भगवान ने याद किया, भगवान शेष नाग ने हुक्म दियो, बिल खोद ने एक सांप पण परान दियो झटको, एडी रे जको दे दी मुट्ठी छूटी जको लागो हिकड़े रे बाण। हांप ही मर गयो ने हिकारी मर गयो, अन वो बाज ही मर गयो। हैं? अन वो पपैयो रो तो हांप बणते टाइम लागी, शेष नाग ही तो मोटो है। उण बणते टाइम लागी, छोटो हांप बिल खोलते टाइम लागी। अन पपैयो रो प्राण बचाए, उठ कुण आयो? उठ भगवान आया। तो महाराज जिद मत करो, अठे वो ही जाए। हम ध्यान दास जी ने दिखे कोनी, भाव में भगवान खुद बैठा है। जय हो। 500 रुपए श्रीमान आशु जी की तरफ से सत्संग में भेंट, सहयोग के लिए बहुत बहुत धन्यवाद। बोलो गंगा मैया की। हाँ, पांच जगह खाली हाथ नहीं जाणो। हम गावड़िया तो घणी हाई बंदा आवे, लेकिन हुकुम जी सा, गौशाला, मंदिर, बहन बेटी, जागण में और गुरुद्वारे खाली हाथ नहीं जाणो। जड़ो भी वे हाथ रो उतर देणो चाहिए। और मारी गाड़ी तो आई जे भगतों रे सहयोग मां दे है। तो जड़ो जड़ो, क्योंकि महाराज कोई आटे ने गया, कोई तती हुई लुगाई पानी घाल दी, पागती मारा आसू जी के महाराज बोनी घाल दी, महाराज के आज बोनी घाली, काले धणी आटो ही घाली। हाथ तो गिरियो, पण हाथ गिरणो चाहिजे। ए पया एला नी जावे। कदी धर्मा ने भी दियोड़ा वे पहला, पहला तो कहता चार गुणा वे, भगवान कलयुग में के 1000 गुणा वे। आगे होई। एला नी, नी, ई धोई आई वे, अने रमेश जी डॉक्टर बहम घाल दियो वे के, तो इंजेक्शन भले मटके वाला पाणी भरण लगो, पण वो 25,000 अपन देणा पड़ी। धोणो रा पुदीना रा भाव पूछो, लेकिन मेडिकल में तो पूछो गोलियों काई भाव है? हैं? तो जेड़ी आपरी भगत री इच्छा वे, जेड़ो सहयोग जरूर करें। धन्यवाद। तो कहे भगवान देखियो, ओ मने नहीं, अने इयो एक घर रे बह जाओ, तो भगत लारे बड़ा घणा है। हैं? अर्जुन जी जेड़ा, हुकुम जी, रमेश जी, पूनम जी, गुमान जी जेड़ा भगत घणा है। भगवान काई करियो, हुकुम जी लाश ने ले रवाना होगा और काई बात बणे, काई देव सभा। अरे लेकर लाश रे वेग से भागा, अरे जाय बाजार में खेल कियो, लेकर लाश वेग से भागा। अरे जाय बाजार में खेल कियो, जाय देना इन धरणी ने दे दे। थारो तो पुत्र तो नहीं रे गयो, जाय देना इन धरणी ने दे दे। थारो तो पुत्र तो नहीं रे गयो, दास है विश्वास रे भरोसो भारी। ए विश्वास ने भरोसो भारी, अलख गुणायत तारेला, पतरा की रे पेलाद भगत री, वैद दाता तारेला। हरिद्वार गंगे मात की। अब हुकुम जी सा, हाँ, माइक लो। कहे, देनदास जी भगवान देखियो, अइयो मने नहीं। अरे। सुबह शाम हुई पाछी सुबह होण ढूकी। अरे। 3 एक बजियो लाश ले परी, 4 एक बजियो प्रभात रे टेम दौड़िया। जय हो। देनदास जी री घरआली आन के केड़ी कई महाराज। और जो कोई गमा दी। ये होयो काई? वो लाश तो लेन दीपरो। जय हो। तो की होयो? अरे उन्हें ना तो नौ पूछो, ना गौ पूछो। वे आप ही के इतना मरिया थे को बच्चा, मरिया बच्चा, मरिया बच्चा। बोलो। हमें वो कोई चौराहे माथे नोक देई, तो गांव वाला नाकड़ भोंगे ही नहीं। एड़ो ओ पड़ियो कुत्ता सीधे। अरे। ओ पड़ियो जिनावर सीधे। नाकड़ भोंक देई धोरो। अरे, अरे। देनदास जी के चिंता मत कर। हमारा आवे, हमारा। दिन उगण दे। चिंता मत कर। दिन उगण दे। तीन लोक में नहीं छोड़ूं नो मारो धेनो। जय हो। अब देनदास जी थोड़ी मेड़ी। अरे। पहला कहता मेड़ी, पछे माळियो, झरोको न, अब डबल मिजल, डबल मिजल कहूं दूंगा। जय हो। अब दो तीन पागोटा मेड़ी ऊंची ही, देनदास जी नीचे जो उतरिया, पागोटे पग चूको, हमें भीत रो भचीड़ लागो। लागो। अरे देनदास जी री आंख्यों खुलगी। आंख्यों खुलते ही डोकरो दौड़ियो। डोकरो उठे दौड़िया, बाजार में भगवान और बच्चों दो ही खेले। जय हो। देनदास जी ने जय हो, जय हो, बहुत बहुत धन्यवाद। देनदास जी, भगवान देना ने कह रे, देना थारो छोरा ने ले जा, थारो छोरो नी गयो। जय हो, रमे भाई वो तो। रमे। रमे। भगवान ने देनदास जी के लाया जणा पूछ्यो तो। जय हो। हाँ। किने पूछन लाया? के मर्जी हूँ लाया। तो कहा, मैं तो मारा मर्जी हूँ ले जाऊँ। उन टाइम भगवान कह रे, वा रे देना। वाह भाई। धिन है थारी भक्ति ने। अरे, अरे। जय हो, जय हो। जय हो। रमेश जी की तरफ सूं, भक्तां री तरफ सूं सहयोग, बहुत बहुत धन्यवाद। बोलो गंगा मैया की। और जी री तरफ सूं बोल बोल धन्यवाद। हाँ। केवे हुकुम जी सा, धिन है थारी भक्ति ने, धिन है थारी मात पिता ने, धिन है थारी गुरु ने, और धिन है थारी विश्वास ने। धिन केवे, अरे ब्राह्मण कुल में ए भगत केवायो, अरे ब्राह्मण कुल में, ए भगत केवायो। अरे दिन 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 ते भजन कियो, ब्राह्मण कुल में भगत केवायो। अरे दिन दिन देना ते भजन कियो, करणी काज गोविंद घर आया। मरियोड़ो पुत्र जिवाय दियो। देखिए, देनदास जी महाराज ने केवे, अरे। ब्राह्मण कुल में भगत कहवायो, दिन दिन देना ते भजन कियो। कियो। करणी काज गोविंद घर आया। अरे। ए देना, थारी करणी बहुत अच्छी ही। अरे। जणो मने ठेठ थारे घरे पुगायो। आवणो पड़ियो। जय। करणी काज गोविंद घर आया। आया। अरे मरियोड़ो पुत्र जिवाई दियो। जिवाई दियो। है विश्वास भरोसो भारी। भारी। अलख कुण है तारेला। अरे। अरे पत राखी पहलाद भगत री वोई ज दाता तारेला। तो इण कथा ने कुण गाई है? अरे। और कथा सुणने सूं थोने कांई फायदो? अरे। तो लिख्यो है। अरे, अरे। देखिए, एक शाम गंगा मैया के नाम सत्संग आयोजन करता श्रीमान दिव्य आत्मा शांति देवी, धर्मपत्नी मेघ सिंह जी सेवड़, राजपुरोहित कृष्णासर उत्तरादावास, जय हो। गणेश सिंह जी, अर्जुन सिंह जी, भीम सिंह जी और सेवड़ परिवार और मेहमान पधारे हुए। इण भजन संध्या में हुकम जी, जहाँ हम बैठे हैं, अरे। उसे सत्संग ग्राउंड कहते हैं। जय हो। कांई कहते हैं? सत्संग ग्राउंड। जय हो। और आप तक आवाज पहुंचा रहा है, इसे गुरु कृपा साउंड कहते हैं। अरे। हमारे गुरु कृपा साउंड एम्पलीफायर चारूं मेरूं बिखेर दिया वायर ही वायर। ऑपरेटिंग करता श्रीमन ताराचंद जी सोनी सिंह गुरु बीकानेर। अरे। और होंकारा देवे हुकम सिंह जी और पूनम सिंह जी, गुमान सिंह जी, रमेश सिंह जी और सरवण सिंह जी। जय हो। जय हो। और इण भजन संध्या में ऑर्गन बजावे भाई विनोद जी वैष्णव, बड़ा कोटेचा तिवरी। अरे। ऑक्टोपैड बजावे भाई सुनील दैया, दहीकड़ा भोपालगढ़। अरे। ढोलक बजावे जितेंद्रपुरी जी गोस्वामी बिंजवारिया। जय हो। और म्हारे बहुत ही उस्ताद काकू, आ तो धीरू भाई अंबानी उतान का है म्हारे। अरे, अरे। धीर जी अंबानी, हाँ, आशु सिंह जी सेवड़ साहब और जय हो। सहयोग में बजरंग दास जी वैष्णव और पूनम महाराज, पूनमा राम जी और काकू सबां रो सहयोग। म्हारो छोटो नाम है जय हो। सुमेर रामावत, फूलासर सीधपान, जैसलमेर, जैसलमेर। बालाजी युवा भजन मंडली ग्रुप, रॉयस म्यूजिकल ग्रुप, जोधपुर चैनपुरा। जय हो। जय हो। और आ कथा कुण गाई है? ए नाथ निरंजन सब दुख भंजन। अरे नाथ निरंजन, अरे सब दुख भंजन। अरे गोविंद रो गुण गाय रयो, गोविंद रो गुण गाय रयो। दोई कर जोड़ बख्शी राम जी बोले। अरे अमर पदारथ पाय लियो, अमर पदारथ पाय। और एड़ो विश्वास होवे के वे नाथ निरंजन सब दुख भंजन, गोविंद रो गुण गाय रयो, दोई कर जोड़ बख्शी राम जी बोले, तो अमर पदारथ पाय लियो। जणो कया करे। अरे। जय हो। प्रीत करे ने पलट जावे पल में। ए जोगी सोई जगत से न्यारा, चाल सके जगदीश। अरे साधे जोग जोर नहीं आवे। अरे निस दिन रहती निश्चिंत फकीरी। अरे कुण जाणे साधुड़ों री रीत। अरे हर गंगे मात की जय हो, जय हो। की। मात पिता गुरुदेव की जय हो। हाँ, कणे रे बैठा थोड़ा बाहर जाना जावे। कोई बात। हाँ, क्योंकि 9 बजे और बैठा। जय हो। कहे भाई, मारो उठी जे नहीं तो पर मारो तो हाँ। जाइए। कहे। हाँ, राम जी महाराज। चोखो, चोखो, चोखो। चोखो। वो बूढ़िया के जो आड़ंग आयो कहीं। गलड़ा पड़ गया बैठो। कहवे, नाथ निरंजन। नहीं साहब, देखो, आज 5 साल होया है। जय हो। ये हमारे हाथ परमानेंट चल रिया है। अच्छी बात। और मतलब आदर करे मोटा भाई जी तो। अच्छी बात। सब साथ में रहे, नहाणो, धोणो, उठणो, बैठणो, सब गाड़ी में रहना, करना, सब यही कर दिया। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद है इन्हें। धन्यवाद। क्योंकि देखो, हगो भाई भी सेवा चोरी करे, पण ए भाई जी बताए राखे। अगले नाथ निरंजन सब दुख भंजन, गोविंद रो गुण गाय। गाय लियो। दोई कर जोड़ बख्शी राम जी बोले तो अमर पदारथ पाई लियो। जण संत, संत किने के? जय हो। हुकुम जी संत यो, मैं भी संत ही हूँ। संत किने के? कि स रो मतलब शीतल, न रो मतलब नम्रता, नम्रता। त रो मतलब त्याग। जय हो। बिने केवे संत। अरे। महात्मा जी रो नाम शीतलदास जी, थोड़ो छोलो तो गोबरदास जी पड़ता तो वो शीतलता वे कोनी। नहीं। अरे। क्योंकि मिनख ने हकरा गुण करे, वो नहीं याद करे, फोरा कर्म करे, वो नहीं याद करे, पण तरीको दूजो है। एक आप सुनियो वेला दास मलूका। अरे। मलूकदास जी रा भजन सुनिया वेला आप, मलूकदास जी रा भजन कई संत। अरे। संतों री गति केड़ी? राजा मानसिंह जी लिखे, संतों री गति केड़ी है? कि 1 मिनट में कहे, हुकुम सिंह जी, थोरो बिना तो मारो तो हाग में लूण ही नहीं पड़े। देखो, देखो, देखो। अन 1 मिनट में कहे, हुकुम जी कुण है सा? कठे रा हो सा? के कुण है थोरो? हैं? हाँ। जणे कहे, प्रीत करे पलट जावे पल में। 1 मिनट में प्रीत कर दे, 1 मिनट में पलट जावे। जय हो। प्रीत करे पलट जावे पल में, आन मिले विपरीत फकीरी, कुण जाणियो साधुड़ो री रीत। रीत। जोगी सोई जगत से न्यारा। न्यारो मतलब संसार हूँ अलग नहीं है। जय हो। भेळो है पण भिलतो नहीं। नहीं है। जोगी सोई जगत से न्यारा, चाल सके जग जीत। जठे अपने सोच खत्म हो जावे, उठे सोच वारी शुरू। चालू हो जा। साधे जोग जोर नहीं आवे। भाई साधना करे उन्हें एल कोई नहीं आवे। आप कुंभ रे मेला में देखो नी, कई कई साधु अरे कुंटल कुंटल जटाओं रो भार। कई पादी में बैठा, कई कोटों में बैठा। आप देखो अरे कितना दूरा बैठा हुआ है। लेकिन उन्हें एल कोई फूल ज्यों लागे। साधे जोग जोर नहीं आवे, निस्दिन रवे निशिंत फकीरी, कुण जाणे साधुड़ो री रीत। नोम सुणे तो काया कांपे। अगर नोम बोलियो तो काळजे में धड़को पड़ जा। जय हो। और देख्यो उठे सीत, अगर देख लियो तो हियो ताव चढ़ जावे। अरे कामी कुकर्म से वो नहीं डरपे, आन मिले रणजीत। जीत। अगर उणु बात करण वालो वे तो उमर जेड़ो जेड़ो वे तो ही उणु बात कर सके। और कहवे, जय हो। उन मस्तानों से काल भी डरपे, गावे गिरे रा गीत। गीत। उन संतां हूँ तो यमराज भी हाँ, निमन करे। हाँ, ढोलियोड़ो होळ में गावे धके। हाँ। उन मस्तानों से काल भी डरपे, गावे बिरे रा गीत। जय हो। अरे दुनिया डरे मोरी कहणी कैसी, राम रहे खुद भयभीत। जय हो। भगवान भी हाथ जोड़े के संसार री लाज। जय हो। अरे हाथ में है। हाथ में। हैं? जय हो। जय हो। हाँ। वही, वही, वही। काळजे। हाँ। हाँ, बताई नहीं। अरे हाँ। नारद जी। हाँ, नारद जी कही मैं काळजे। हाँ, कहे, धणी कहे। और कहे, संत। बड़े कहने देवनाथ गुरु सामर्थ मिलिया। जय हो। एक दिन मैं कहूं के महाराज देवनाथ पूरा मिलिया, जणो पूरा पछे आधा कठे होता? हाँ। मिले तो पूरे ही मिले। सामर्थ, मतलब वे गुरु महाराज सामर्थ आज कोई शब्द दियो आपां ने। जय हो। देवनाथ गुरु सामर्थ मिलिया, शीश दियो अण रीत। जय हो। अरे मान मस्तान भाया उण दिन रा, जद भागी भरम री प्रीत। भीत। ओ भरम रूपी है। अरे। भरम, भरम केड़ो? माया रो। ये कोई गुरु चेलो कुटिया में होता। जय हो। चेलो के महाराज, पो रो महीनो है ने हियो मरो। हाँ, हाँ। थोरे रमेश जी जेड़ा, श्रवण जी जेड़ा, अर्जुन जी जेड़ा चेला घणी है। जय हो। अने मने कोनी जो कोई कोमड़ो भेंट करे। हाँ, हाँ। हैं? आसू जी ने, हुकुम जी ने कोनी जो कोमड़ो भेंट करे। अरे, क्या? गुरु महाराज के चेला, हमें तो चेलों ने कहते हैं कोमड़ो भेंट कर दे, पण धके अपने गुरु री बरसी आवे। यूं। और हमें कोमड़ो भेंट कर दी नी, तो पछे गुरु री बरसी में हाथ काटो राखी तो अपनो भंडारो दोरो होई। जय हो। तो काई करां? तो हम के तो हियो मरणो जोग है, अने हम के भंडारे में कोमड़ो थारे दो तीन भेळी हीड़ देऊं जको थारे कोमड़ो जम जाई। रजाई बणा दे। जय हो। ठीक है। अब दूजोड़े तीजोड़े दिन कोई गुरु महाराज ने चेलो दोई नदी रे किनारे भ्रमण करने जावे है। अरे। और हुकुम जी रींचड़ो, मुंडे वाली जटा फिरियोड़ी और एक जटाधारी रींचड़ो नदी में गुचला खावतो तिरतो तिरतो आवे। आवे है। मुंडो दिखे नी, खाली जटा फिरियोड़ी ऊपर। अरे। चेले री नजर की, चेलो के बापजी, हमें थारे चेलो कने कोंबड़ो मांगणी जरूरत कोनी। आवे है। के क्यों? के कोंबड़ो री कोठड़ी आवे। जय हो। गुरु महाराज के ले लो। वाह। चेलो के बापजी ले तो लो, पण गिरे एक एड़ी है के काई के मने तिरणो को आवे। मैं थोने ठोक दूं। गुरु महाराज के चिंता मत कर, थारे वास्ते मैं तिर जाऊं। अब गुरु महाराज खो खोळान काट डोळान फिर नदी रे डोळान कूदिया नदी रे मायने। मोए। हुकुम जी रींचड़े विचार करियो, एड़ो काळजा आळो कुण आ गयो आज मारे हमें? मारे हमें। हैं? रींचड़े गुरु महाराज ने जकड़ दिया चारों पगों। जय हो। गुरु महाराज फिर गया, हाथ कर दिया ऊंचा। अरे। चेले देखियो रे, कोंबड़ो घणी है ने भींडो डबल भार वे। हाँ। अन गुरु महाराज आवे कोनी, मने तिरणो आवे कोनी। चेलो के गुरु महाराज थे बारे हो। अरे। कोंबड़ो जाऊं दो, अपण लिखियोड़ी कोनी। हाँ। गुरु महाराज के चेला, खपूं तो घणी आवण ने, पण बैरी छोड़े जणो। मैं तो इने कणी छोड़ियो। जय हो। पण ओ बैरी मने छोड़े जणो। जणो केवे लोभ रे खातिर लोट में पड़ियो। जय हो। लोभ केवे लालच ने, लोट केवे नदी ने। लोभ रे खातिर लोट में पड़ियो, बेतू रीछ बात में पड़ियो। जय हो। बापड़ो जावतो जको कुड़ास खाई जको पीछे। मुंह जा पड़ियो। हाँ। लोट का, लोट लालच ने, लोभ लालच नदी ने। अरे, अरे। लोभ रे खातिर लोट में पड़ियो, बेतू रीछ बात में भरियो। अरे मैं तो छोड़ूं विश्वा बीस, मने छोड़े कोई जंगल वालो। बीस। ओ मैं रीछड़ो हेंगो नी लागुड़ो है। इने छोड़ो जणो अपने ठा पड़े, नहीं तो साहब पड़े कोनी। हाँ, क्योंकि हम कहने कि जागण में नींद आवे। अरे। क्योंकि सत री जाजम माथे हमेशा फूलों री सेज है। नींद हुकुम जी नौ जणों ने को, बाकी हेंगो नी आवे। जय हो। नौ जणा केड़ा? अरे। कूड़ो कुटीलो कलंकी पराई भो महाश्रेय बाला बीसड़ जाए बहु रणारती बहु धंधारती मोटी धी करा। सांझ पड़े कोनी न छड़े नींद फिटी कोई नौ जणा। एक झूठ बोलने की आदत पड़े तो दिन में एक बार नहीं बोले तो उन्हें नींद दोरी आवे। जय हो। एक काचर कूटो, अठे टपार उठे नहीं पहुंचा, एक दूजे नहीं लड़ाओ, नींद दोरी आवे। आवे। एक इज्जतदार आदमी है, माथे कोई झूठो दाबो लागे तो उन्हें नींद। अरे, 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 उड़ जा, उड़ जा। उन्हें नींद दोरी आवे। एक सती नारी रो पति बिसर जा तो नींद दोरी जावे। एक हाउकार आदमी है, माथे कर्जो घणो चढ़ जा, उन्हें नींद दोरी जावे। हाची बात है। जय हो। देवनी नीत वे तो दोरी आवे, नहीं बोले रजी उड़ दू। हाँ। हाँ। देवनी नीत वे दोरी आवे। करे फिकर तो बहु धंधारती, घणो धंधो वे ने हमाल नाल नहीं वे तो उन्हें नींद थोड़ी दोरी आवे। मोटी धी करा, धी नाम लड़की रखे। अरे। घरे बड़ी लड़की वे ने परणावणी सामर्थ्य नहीं वे, हाँ। तो पिता ने नींद दोरी आवे। जय। सांझ पड़े कुनी न चढ़े, कुनी नाम हांडी रे। अरे। सांझ पड़िया भूखा ने नींद दोरी जावे। एक मारे जागणिया को आवे। अरे। ए ढोलक वाला हो, जड़े कई बात करूं, कोई नाराज मत हुईजो। पावणा आयोड़ा तो नाराज मत हुईजो। अरे, अरे। कई है कि बराबरी कदी नहीं करनी। कोई पावणो सुबह हुकुम जी उठी हुई कोनी, कुल्लो ही नहीं करियो, आंखें नहीं धोने, होर दिन फोन करियो। जय हो। फोन करियो, होर दिन लाई उठी हुई कोनी, मोड़ा ही उठे, उठे, वही उठ, फोन आई तो बेगो फोन की करियो। हाँ। फोन, हेलो, पावणो, पावणा हारू या बोर्ड पर लिस्ट देवने बेटी री। हाँ। थारी बेटी टाइम माथे उठे नहीं, हिनान करे नहीं, रोटी बनावे नहीं, झाड़ू काढ़े नहीं, हजार हो। मारी यार मास। और आधो पौण घंटो होण पर आन, और जी के पावणो, न्याल करो। न्याल कर दिया थे। के नेचो करो। पण कहीं कोई नेचो है? आ नेचो करो। यूं कीकर नेचो करो? तो होचो कि जकी धणियोणी थारे कने है नी, उनी माँ मारे कने है। जय हो। मर रहा था। हूँ ही नेचो करियोड़ो बैठूं हूँ, थे ही करिया राखो। जिनी थे गोळबा दो, उनी माँ म्हारे कने, बा इती तूफान है, उरी माँ किती तूफान वेला। जय हो। हैं? जो हनुमान जी बात सीण कारे। हनुमान जी महाराज, क्योंकि देखो सज्जनों, रामायण बहुत, हमेशा ध्यान राखणा, ग्रंथ रामायण में आप जितना भी ब्याव है, बदोणा है, होणा है, टोणा है, मरणा है, आव है, आदर है, सब रीति रिवाज रामायण अनुसार करो। जय हो। रामायण कोई बार बात नहीं। अरे। और आजकल कहे भाई सबरी बोर को खाया नहीं। क्यों को खाया? सबरी रा बोर लिछमण जी को खाया नहीं। क्यों नहीं खाया? ऐंठड़ा। ऐंठ। हुगली होती नहीं, हिनोन करुड़ी को होती नहीं। नहीं, बिल्कुल नहीं। राम जी रे, लक्ष्मण जी रे 14 साल री नींद और 12 साल रो निराहार रेवणो हो। जणो वे लक्ष्मण जी ने बोर को खाया नहीं, क्योंकि अगर 12 साल निराहार नहीं रहे तो वो मेघनाथ नहीं मार सके। इन वास्ते बोर खाया को। और हनुमान जी महाराज, हनुमान चालीसो क्यों लिखी है? हनुमान चालीसो सही में चालीसो हनुमान जी रो है। राम जी रा 39 कार्य पूर्ण करिया और 40 ही भगत री पद्मी लागी जणो हनुमान चालीसो। क्योंकि संसार में नामी है। एक साखी में कह्या करे कि लायो वो लायो लाय सके ना कोई, करी तो वो करी कर सके ना कोई, बैठो तो वो बैठो बैठ सके ना कोई, त्यागी तो वो त्यागी त्याग सके ना। लायो कुण? यो पाणी रो कैंपर ले आवे, पाणी रो टैंकर ले आवे, ट्यूबवेल खोदा दे, लेकिन भागीरथ संसार में गंगा लेन आवे बेड़ी कोई नहीं ला सके। बळ कुण लायो? सजीवन हनुमान जी महाराज लेन आया बेड़ी। करी कुण? श्रवण आपरे माता पिता री सेवा करी बेड़ी कोई नहीं करे। बात कड़ा के तो हैंग करे, लेकिन सेवा कोई नहीं करी। दासातन भक्ति हनुमान जी जेड़ी कोई नहीं करी। मीराबाई जेड़ी प्रेमा भक्ति कोई नहीं करी। और बैठो कुण? यूं रीणो कर चौराहे माथे हैंग बैठा हुकम जी सा, लेकिन अटल ध्यान में ध्रुव बैठो, आज भी अटल है। साखा दे लोग के ध्रुव अटल है, जो थारो जोड़ो अटल है। रो भले 3 महीना में साखा जरूर दे। हैं? और त्यागी कुण? प्रहलाद जी महाराज जेड़ो अभिमान और राजा भरतरी जेड़ो राज कोई नहीं त्याग सके। तीन राजधानी राज छोड़ दियो, आबू शहर, धार शहर, उज्जैन शहर। हम कहे भाई नहीं छूटे। महाराज कोई 50 रुपया दे के आगे रखिया, महाराज के आगे रखो, 500 रखे, आगे रखो, 2000, अरे आगे रखो। भाई देख रे महाराज ठीक है, गांव में आप कदी ठाकुर जी मंदिर में मकान ही चढ़िया नहीं, नालो कनी मूंग बिगड़ा है, लाख रुपया आयोड़ा है, हालो महाराज कने रुपया पाछा आते ही गांव में अपन नाम हो जाई, पड़ियो जस अपन ने मिल जाई, महाराज रुपया ले कोन रुपया पाछा दे, खोज कर लाख रुपया तो हमें तो बाप जी दाता जेब में लाख रुपया आ जाओ, पहला एड़ो थैलो भरी जातो, क्यों छुट्टा घणा होता। थैलो लेन गयो भाई महाराज रे स्टेज माथे। महाराज के सेठां, इमें काई लाया? के मैं लाख रुपया लायो आपने भेंट करने वास्ते। के जोर हूं बोलियो भाई, सभा वालों ने ठा पड़े। महाराज, मैं लाख रुपया लायो आपने भेंट करने वास्ते। महाराज के सुन ने चेला, अंदर धर दे थैला। थैलो मों मेल दे। अब साहब जको आठ आनी मुंडे में घाले लार धींक दे तो को छोड़े नहीं। उन लाख रुपया दादो हुकम जी सा हाड रो तोड़ो आवे जड़ी बात बने। हैं? वो रे भाई रे जीबान अटकी, वो के महाराज रुपया लेते कोनी। महाराज के हेठों लाख लाख कोई देवता ही कोनी, लो कोई। अरे संतो, थे तो त्यागी हो। संत कहे, मारा हेठ जी, 1000 त्याग दूं, घणा घणा 2000 त्याग दूं, लाख लाख रुपया थोड़ी त्यागी जाए। जणो के संतो, माया ने किण त्यागी तो अणमिलियो री आगी। भक्त भाव होणो चाहिए, भाव में भगत, भगत में भाव, भावना में भाव होना चाहिए। हैं? जणो कहवे एक भजन में,